इलाका किसी का भी हो धमाका तो आसिफ भाई का ही होगा गाँव तेरा खोर। इलाका किसी का भी हो धमाका तो आसिफ भाई का ही होगा गाँव तेरा खोर। डीजे आसिफ भाई गाँव गाँव तेरा खोर। जिला बाराबंकी। कहा अरे सुना ना का सुने पगह पीरितिया के तोड़ दिहलू ये हो पगह पीरितिया के तोड़ दिहलू हो काहे पकड़ी चरावल गोरी तोड़ दिहलू काहे पकड़ी चरावल गोरी तोड़ दिहलू काहे पकड़ी चरावल गोरी तोड़ दिहलू। तू का बुझेला हम तोरा से प्यार ना करिले। अरे पगलो तू मिले नु काहे ना दूसर ना दिक्कत आ गेल हो तो कौन भी कर सुनो मोरा संग तोहरा के देखली होले एहो मोरा संग तोहरा के देखली होले हमर पापा जी पकड़िए बेच दे होले हमर पापा जी पकड़िया बेच दे हमर पापा जी पकड़िया रेहान आसिफ भगवान कुछ जान गिरो हो गाँव तेरा खोर। हमरो लागता उ मिली ना तकर चप्पल मारब। हे भगवान अब का होई मिले के बहाना रहे उहे एगो पकड़ी एगो पकड़ी हो एगो पकड़ी एगो पकड़ी हो पकड़ी लागता कि पिंकू वाला गवले बाटे लकड़ी मिले के बहाना रहे उहे एगो पकड़ी लागता कि पिंकू वाला गवले बाटे लकड़ी हम जानी हमसे मुंह मोड़ लिहलू ये हो हम जानी हमसे मुंह मोड़ लिहलू काहे पकड़ी चरावल गोरी छोड़ दिहलू काहे पकड़ी चरावल गोरी छोड़ दिहलू काहे पकड़ी चरावल गोरी छोड़ दिहलू। आसिफ भाई मिक्सिंग मास्टर। आसिफ भाई इनका मोबाइल नंबर है 771 89 062। आइब घर सोइया बुझावे हमर दाना धीर घर मिले के बहुत बहाना आइब घर सोइया बुझावे हमर दाना कौनो जरूरत होवा जाके लेस दी होले आई हो कौनो जरूरत होवा जाके लेस दी होले हमर पापा जी पकड़िए बेच दी होले रेहान आसिफ तुम दोनों मेरी जान हो। गाँव तेरा खोर।